जय धर्मेस। जय धर्मेस। दोस्तों, आज हमारे युवा शक्ति, हमारे पुरुष शक्ति सरना में आज बहुत संख्या में आ रहे हैं, तो मैं इनको दिखाना चाहूँगा और बताना चाहूँगा इनका क्या सोच है, क्या विचार है, और बहुत सारे लोग अभी आ नहीं रहे हैं, उनको क्या संदेश और क्या बताना चाहते हैं। तो मैं चाहूँगा बाबू, आपका अपना परिचय देते हुए बताइए, क्या नाम आपका? जय धर्मेस। जय धर्मेस। एंग्है नामे हेको राजू उराँव, एन हिकदन चित्रकोड़ा छोटका टोलिन ता। हाँ, हाँ। एंग्है जोड़ा पारिन बओन, मतलब एंग्है लेखे हाइट नू आलर रअनर, एंग्है साइज नू रअनर। उमर नू। एंग्है साथीरिन बओन, एंग्है कुँड़ुख़रिन बओन। ए कत्था बआ चाहदन कि दुख तकलीफ नू बेद्ददर चाला अयोन। अक्कुन बेड़ा रई धरम बेटा गुट्ठी। दुख नू अम्बा बरा नीम, अच्छाई नू बरा, अच्छाई काम ख़क्खरो, हुरमी अड्डा साथ चिओ धर्मे धरती चाला अयो, और ई अड्डा नू बरचकर दन इन्ना, एंगा ले बहुत खुश ख़क्खरी, उल्ला माख़ा एन सेवा नन्दन, पूजा नन्दन, इन्ना धरती चाला अयो नू सेवा नन्दन, और धरती चाला अयो ती एंगा ले बुद्धि ख़क्खरा लगी रई, ज्ञान ख़क्खरा लगी रई, एन तो एन्दरन हूँ बल्ला लक्कन, एन एकदम नादान रहचकन, इन्ना अरखी झरा नू एन डुबुरका रहचकन, एन भी संगेर गने मेन्ने अरखी झरा ओन्ना लक्कन, इज्जु खोरी खोरी कुद्दा लक्कन और बल्ला लक्कन एन। जब एंगा दुख बरचा तब एन इन्ना चाला अड्डा बरचकन, हुरमी अड्डा कुद्दकन, निकिल साथ मा ख़क्खरा, एंग्है मन, जीव, जान, आत्मा, पर आत्मा इन्ना सही मा रहचा, इन्ना ई अड्डा नू बरचकन और एंग्है आत्मा खिलरा केरा और एंग्है संगेम रई, इन्ना साथ रअदन और ई चाला अयो गही साथ रअदन और हुरमी अड्डा चाला अयो एंगन साथ चिओ, इन्ना विश्वास गही साथ नू उल्ला माख़ा सेवा नन्दन और उल्ला माख़ा एंगा दव लग्गी और दव लगते बरआ लगी रई इन्ना बिफे गुल्लन इन्ना 21 फड़के मजला बरहम चाला टोंकन इन्ना उल्ला माख़न इन्ना बिफे गुल्लन बरदन ई अड्डा नू सेवा नन्दन पूजा नन्दन तो एंगा अकय दव लग्गी। तो एंग्है संग साथी भाई बगरिन होरमारिन बआ चाहदोन कि अक्कुन अच्छा बेड़ा रई, अक्कुन समय रई, अक्कुन बरा, अक्कुन सेवा पूजा नना, अच्छा काम ननोर तो एकदम अच्छा रओर, बुरा काम नन्ते नन्ते बुरा नू कालोर उन्दुर, एकदम बुरा नू कालोर, एकदम बुरा नू कालोर, फिर किर्रा पोल्लोर, बेड़दा पोल्लोर, एबसरोर कालोर, एन नादान रहचकन, नासमझ रहचकन, एंग्है स्थिति बितिचकी रई, से ले कत्थन तेंगालदन, और अक्कुन एन किर्रालदन एकदम धरम डहरे नू, और एंग्है जिया कायन खिंदालदन, और दव लेखे रअदन, इन्दम बात ले, एंग्है कत्थन अंतन नन्दन, चार यो कोड़ंतिन से धर्मे। देखा दोस्तों, युवा शक्ति किस तरह से आके नशा पानी से बच रहे हैं। हम लोग नशा पानी बोलते हैं, युवाओं को छोड़ना चाहिए, छोड़ना चाहिए, लेकिन और ज़्यादा हो रहा है। लेकिन जितने भी लड़का लोग सरना में आ रहे हैं, उनका अपने आप पीना, खाना, अनाप शनाप, दोस्ती यारी सब समाप्त हो रहा है। आपका नाम साहब बताइए। अच्छा, हम गए थे बेड़ो का रहने वाला। बहुत हाँ, खर्चा दिए, तब बाहर जाते थे कमाने के लिए। मतलब वहाँ पर जाकर। फिर जब से मैं आया, फिर हमको कुछ लोग यहाँ लेके आए, तो हाँ, बोलिए। बहुत अच्छा लगा। फिर उन्हीं साल से मैं बाहर जाना छोड़ दिए। फिर रहते रहते मेरा मन में आया कि चलो, यहाँ रहते हुए तो कुछ हमको मिलेगा नहीं, तो मैं थोड़ा सा एक धंधा खोले, थोड़ा सा पान दुकान है मेरा। आपको सरना आने से कैसा लगता है? बहुत खुश लगता है। अच्छा लगता है ना? भावुक हो रहा है। तो दोस्तों, आपका बात से हम चाह रहे हैं कि आप बहुत अच्छा अगुवाई कर रहे हैं, ठीक है ना? आपका क्या नाम सर आपका? मेरा नाम नोया उराँव है। हमारा गाँव तो सोसई मांडर प्रखंड पड़ता है और हम, माने हर बृहस्पतिवार को मैं आता हूँ यहाँ पर विनती प्रार्थना करने के लिए। अपना जो श्रद्धा है उसको हम लेके आते हैं और अपना शरीर के लिए, अपना परिवार के लिए, गाँव वालों के लिए मैं कोई चीज़ में संदेश लेके ही जाता हूँ और उसके बाद में सबको प्रचार करता हूँ, बताता हूँ, ऐसा होता है, ऐसा होता है। ऐसा कहते कहते अभी बहुत सारा गाँव में भी अभी सुधार हो गया, शराब वराब पीना थोड़ा कम हो गया है और अभी तक तो उतना कोई लड़ाई झगड़ा भी नहीं हो रहा है। लड़ाई झगड़ा बहुत पहले बहुत होता था, लेकिन अभी कुछ कंट्रोल हो गया है। जब शराब का जब से अब थोड़ा बंद होने का कारण हुआ, उसी समय से माने लड़ाई झगड़ा में भी बहुत कमी हो गई है और सबको बहुत कोई अपना सरना में भी थोड़ा थोड़ा ध्यान देने लगे हैं और ध्यान देते हुए चलने का प्रयास कर रहे हैं। इसी तरह से हम भी चाहते हैं कि सब कोई गांव या कहीं का भी हो, सब कोई आने का प्रयास करे। और सही बात है, यहाँ से आने के बाद में रोग और दुख, परिवार बहुत सही सलामत रहता है। हम भी बहुत कष्ट से भोग के आ रहे हैं यहाँ पर। इतना कष्ट भोगे हैं, जितना कष्ट हमको लग रहा था कि हम यहाँ धरती में खड़ा भी नहीं हो पाएंगे, लेकिन अभी जिस तरह से माहौल में आ रहे हैं, उस तरह से अभी लगता है कि हम बहुत ही आगे बढ़ जा रहे हैं। इस तरह से हमारा अथी हो रहा है। मैं इतना ही बोल के क्या नाम बताया आपने? मोया उराँव। मोया उराँव, चलिए ठीक है। आप बताइए, आपका क्या नाम आपका? मैं अमित तिग्गा, नायसरा मातौली का रहने वाला हूँ। आपको कैसा लगता है सरना में? हमको अच्छा लगता है। और पहली पहली बार आया था कि ठीक नहीं लगता था, जब आते आते आदत हो गया। पहले बहुत नशा करता था, अब नशा छूट गया पूरा। हर शुक्रवार शुक्रवार घर में मैं पानी डालता था, कहीं सरना नहीं आना चाहता था। अब आते आते अच्छा लगता है, इसलिए आने का बहुत मन करता है। चलिए ठीक है, यही हमारी युवा शक्ति है दोस्तों, ये लोग कर रहे हैं और आ रहे हैं सरना में। ये सारे लोग काफ़ी अच्छा नेतृत्व कर रहे हैं, और तो हम ज़्यादा से परिचय नहीं कराना चाह रहे हैं, आपको दिखाना चाहते हैं कि आज हमारे सरना समाज के लोग किस तरह से युवा शक्ति और पुरुष शक्ति भी बहुत संख्या में आ रहे हैं। और यहाँ पर देख रहे हैं कि अब झंडा गाड़ी हो रहा है, लोहरदगा से आए। सेवा नना, सेवा नना, हाय रे नम्है चाला आयो बरआ लगी रे नम्है माझी, हाय रे नम्है धरम डहरे बरआ लगी रे नम्है माझी, हाय रे नम्है चाला आयो बरआ लगी रे नम्है माझी, हाय रे नम्है धरम डहरे बरआ लगी रे नम्है माझी। बिनती नना कोड़ोख़र भजन नना, भजन नना। बिनती नना कोड़ोख़र भजन नना, भजन नना। हाय रे नम्है चाला आयो बरआ लगी रे नम्है माझी, हाय रे नम्है धरम डहरे बरआ लगी रे नम्है माझी, हाय रे नम्है चाला आयो बरआ लगी रे नम्है माझी, हाय रे नम्है धरम डहरे बरआ लगी रे नम्है माझी। अम्बा इल्चा कोड़ोख़र अम्बा बोका, अम्बा बोका। अम्बा इल्चा कोड़ोख़र अम्बा बोका, अम्बा बोका। हाय रे नम्है चाला आयो बरआ लगी रे नम्है माझी, हाय रे नम्है धरम डहरे बरआ लगी रे नम्है माझी, हाय रे नम्है चाला आयो बरआ लगी रे नम्है माझी, हाय रे नम्है धरम डहरे बरआ लगी रे नम्है माझी। अच्छा, एक बात, एक बात। इन्ना जिया, हे रे जिया, हे धर्म, हे धरती चाला। एम्है जियन बरय, खायन बरय, एड़पन बरय, पल्लिन बरय, परिवारन बरय। एम्है जियन ता रोग रई, दुख रई, तकलीफ रई, संकट रई, विपत रई, अदिन तरकुटी ननय बाबा होरमर दव ले गोहरारा। दव ले गोहरारा, चाला टोंका, चाला टोंका कालोर, आयोन बेदोर, मला कालोर, पोल्लोर बेदा। एम निंग्है सेवा नू बरचकम आयो, एम निंग्है पूजा नू बरचकम आयो, निंग्है दया, निंग्है मया, एम्है दुख निंग्है दया, निंग्है मया, एमा सुख खतरी। चाला टोंका कालोर, आयोन बेदोर, मला कालोर, पोल्लोर बेदा। एम निंग्है सेवा नू बरचकम आयो, एम निंग्है पूजा नू बरचकम आयो, निंग्है दया, निंग्है मया, एम्है दुख भोगवी। इन्ना निंग्है दया ती, निंग्है मया ती एमा सुख रई। हे एंग्है धर्मे चाला आयो, बड़ा हम्बे धरती तली, पड़हा में पड़हा आयो, 21 पड़हा धरती तली, एकासे धरती नू सिंदरी चिअर की काला गे, अन्नेम इन्ना एड़पा पल्ली ख़द्द ख़र्रा बाल बच्चा जिया कया, इसंगा पुड़ंगन होरमाय की नन्ना की, जिया कया अंतर कुटी ननके, आर जुगन चेंगती। एकासे लेके धर्मे धरती चाला आयो। हाँ, हाँ। थोड़ा सा ओका मना तो नहीं। चार। थोड़ा 5, 2 मिनट रुका। एकासे अड्डा।